तहक़ीक़ करणी ॻाल्हि जी चे मौलवी साहब अब्दुर्रहीम जे ज़माने में हिकिड़ो फ़ैसिलो थियो तर माण्हू ऐं बाईअ जो मामलो खणी ने माण्हू भॼी वियो पोइ मौलवी साहब तहक़ीक़ करे पोइ बाई हुनखे ॾाढा तर पछम जा पटियल जेको आहे मड़े मुखालिफ़ थी विया चे मौलवी ही त हिनखे जे बाई ॾे त हीअं त बायूं भॼी वेंदियूं मड़ भॼी वेंदियूं तर मौलवी साहब चए त लुड़ी माण्हू हिकिड़ी ॻाल्हि कयो अञा थियो आहे ऐं हिकिड़ो माण्हू मरी वियो चे मौलवी साहब लुड़ीअ जी मुसीबत में माण्हूअ खे विहारनि चए ऐं हिनखे सानी सम्झो त जंहिंखां भाई ॾियां त वणी चयो आओ तर हिकिड़े माण्हू खे चए त हीउ क़ुर अलाह जो किताब आहे हीउ सिफ़े में खणी ने फिर चे हाणे जे सना न कयो वञे न क़ुर ते हथ रखंदो वञे अलाह जो बानो महिराब में वेठो आहे ऐं उहो क़ुर खणी ने मटियो क़ुर ॾींदो वञे त क़ुर खे कंहिं हथ न ॾिनो सॼी सिफ़े मां क़ुर खणी ने वरी आयो चेर वरी आयो तर अलाह जे बाने चए अलाह हुनजे क़बर मथे करोड़ो रहमतूं नाज़िल करे हर नमाज़ अलाह दुआ करो चे काबतुल्लाह साहब मांखे कराए अलाह जे बाने चए क़ुर ते कंहिं हथ न रखियो ऐं जिता विठायो ऐं मड़े ज़ानी आयो वरी चइजे आऊं नथो चाह ही अल्लाह जो कलाम चए थो हथ में न आई चलिया एतिरे ई सना खोर ई औरत हिनखे ॾिने में तुंहिंजी ज़ानी आहे हिन वटि गवाही ॾिने उहा औरत उन माण्हूअ खे ॾेराणी जंहिंजी दुआ से अलाह उन माण्हूअ खे माला माल करे छॾे अलाह वटि मुंहिंजी दुआ आहे अलाह कौम पे कना ऐं बुराई कना बेहयाई ज़ना खोरी कना अलाह ताला मूंखे बचाए पंहिंजे गुनाह खे अलाह ताला माफ़ करे रबे करी हीउ जेको माशरो गंदो थी वियो आहे अलाह इन माशरे मां पाण खे कढी करे पाण खे माला माल करे नेकी